नमस्कार दोस्तों, मां चांदनी नेबनाणी सिंधी न्यूज़ में तव्हांजो स्वागत है। पहिरीं ॾिसो अॼु जूं मुख्य ख़बरूं। तमिलनाडु ऐं केरल में साइक्लोन मचाई तबाही। गांधीधाम में एड्स डे ते निकिती रैली। जामनगर में निकिती विकास खोज यात्रा। उल्हासनगर में चाइना प्रोडक्ट्स जो कयो वियो विरोध। ईवीएम ऐं वीवीपैट जो थी रहियो आहे निरीक्षण। ज़रूरतमंद न्याणियुनि खे ॾाजे जी ॾिनी वई मदद। राजकोट में हार्दिक पटेल जे साम्हूं थी पुलिस फरियाद। अहमदाबाद में मल्हाई वेंदी संत प्रभाराम जी वरसी। तमिलनाडु ऐं केरल में वाह ऐं वाचूड़े मचायल तबाहीअ में केतिरनि जी जान वई आहे। तमिलनाडु ऐं केरल में वाह ऐं वाचूड़े ॾाढो कहर मचायो आहे। आसिरे 70 किलोमीटर जी स्पीड मां आयल तूफ़ान ऐं भारी वर्षा जे करे ॿिन्ही राज्यनि में तबाही मची वई आहे ऐं केतिरनि ई माण्हुनि जा मौत थिया आहिनि। हिन कुदरती आफ़त जे करे स्कूल, कॉलेज ऐं कचेरियुनि में छुट्टी ज़ाहिर करे माण्हुनि खे घर खां ॿाहिरि न निकिरण जी प्रशासन द्वारा अपील कई वई आहे। तमिलनाडु ऐं केरल में वाह ऐं वाचूड़े ॾाढो कहर मचायो आहे। आसिरे 70 किलोमीटर जी स्पीड मां आयल तूफ़ान ऐं भारी वर्षा जे करे ॿिन्ही राज्यनि में तबाही मची वई आहे ऐं केतिरनि ई माण्हुनि जा मौत थिया आहिनि। हिन कुदरती आफ़त जे करे स्कूल, कॉलेज ऐं कचेरियुनि में छुट्टी ज़ाहिर करे माण्हुनि खे घर खां ॿाहिरि न निकिरण जी प्रशासन द्वारा अपील कई वई आहे। गांधीधाम में एड्स डे ते सुबुह जो रैली करी माण्हुनि में जागरूकता आणण लाइ प्रयास कयो वियो हुओ।
गांधीधाम से। जैसे कि आप सब लोग जानते हैं कि 1 दिसंबर को हम लोग हर साल वर्ल्ड एड्स डे के ऊपर मैराथन वॉक करते हैं, जिसकी शुरुआत हम ऑफिस के इधर से करते हैं। और इस मैराथन वॉक में ये जो भास्कर है पिछले 8 साल से इसको ऑर्गेनाइज कर रहा है मैराथन वॉक को, जिसके अंदर सभी स्कूल्स के बच्चे जितने भी लगभग 800 से 1000 बच्चे जो हैं वो पार्टिसिपेट करते हैं इस मैराथन वॉक के ऊपर। और साथ ही साथ सीनियर सिटीजन जो है गांधीधाम के, उनका भी खास योगदान रहता है। और स्पेशली हमारे जो ट्रैफिक पुलिस का जो डिवीजन है वो इसमें काफ़ी हमको हेल्प करता है, जिससे कि जो ट्रैफिक की प्रॉब्लम है वो ना आ पाए। इस इवेंट को सक्सेस बनाने के लिए लगभग 1000 बच्चे स्कूल के जो है वो हमारे साथ आते हैं। और शुरुआत इसकी हमारा ऑफिस जो है LIC बिल्डिंग से शुरुआत करते हैं हम लोग ऑफिस के नीचे से। झंडा चौक पे इसकी एंडिंग सेरेमनी होती है, जिसके अंदर कई बार बच्चे जो है एक नुक्कड़ नाटक भी प्ले करते हैं, जिससे कि लोगों को पता चले कि बेसिकली ये जो वर्ल्ड एड्स डे है उसकी अवेयरनेस स्प्रेड करने के लिए, लोगों को जागरूक बनाने के लिए मैराथन वॉक होता है, जो ऑफिस के नीचे से शुरू होकर ओस्लो सर्कल होते हुए झंडा चौक में क्लोज करते हैं। जामनगर में निकल विकास खोज यात्रा जो स्वागत कयो वियो हुओ। गुजरात में इलेक्शन जे माहौल में सरकार द्वारा ज़ाहिर थियल विकास जे खोज लाए विकास खोज यात्रा पोरबंदर शहर का कढी वई आहे, जेका सौराष्ट्र अहमदाबाद में घुमी करे साबरमती आश्रम ते समाप्त करण में ईंदी। ગુજરાતના યુવાનોની જેમ સામાન્ય યુવાન છું। ગુજરાતમાં છેલ્લા 22 વર્ષથી જે સરકાર સત્તા પર છે એણે કહેવાતા વિકાસની જે ધરા ખોદી નાખી છે એ વિકાસને શોધવા માટે અમે વિકાસ ખોજ યાત્રા શરૂ કરી છે। આ યાત્રા 29 નવેમ્બર પોરબંદર કીર્તિ મંદિર ગાંધીજીના આશીર્વાદ લઈ નીકળી છે અને 10મી ડિસેમ્બરે સાબરમતી આશ્રમ સમાપ્ત થશે। આ યાત્રા દરમિયાન અમે પોરબંદર, જામનગર, રાજકોટ, અમરેલી, ભાવનગર, આણંદ, બરોડા, સુરત, ગાંધીનગર અને અમદાવાદ શહેરોમાં જવાના છીએ અને દરેક શહેરમાં કોઈ એક મથકે ડિગ્રી બાળી અને પ્રતિકાત્મક રૂપે આ સરકારની અને એના સરકારના વિકાસનો કહેવાતા વિકાસનો વિરોધ કરવાના છે। અહીંયા સૌરાષ્ટ્રની જનતામાં ફેસબુકમાં અને ટ્વિટરમાં વહેતો મૂક્યો હતો કે અમે આ તારીખે જામનગર આવવાના છીએ। કોઈ પણ પોલિટિકલ પાર્ટીનું બેનર નથી, બેનર હોય તો બીજી કોઈ પાર્ટીને આવવા માટે બધા ઝીઝક થાય, પણ આ તો જનતાનો યુવાનોનું પ્લેટફોર્મ છે, જેને પણ આવવું હોય એ બધા આમંત્રિત છે અને આવે વિકાસની વાત કરે પણ સાથે આંકડા લઈને આવે। સરકારે 22 વર્ષથી જે વિકાસ કર્યો છે એના આંકડા લઈને આવે। અમારી પાસે પણ ડેટા છે, કેટલા યુવાનો બેરોજગાર છે, કેટલા ખેડૂતોએ આત્મહત્યા કરી, કેટલી દીકરીઓનું શોષણ થયું છે, એ ડેટાનો જવાબ આવવા માટેની નૈતિક હિંમત હોય તો એ પણ આવકાર્ય છે। उल्लासनगर में चाइना प्रोडक्ट्स जे शयुन जो विरोध करण में आयो हुओ। अपने अपने घर पर प्रस्थान होना है, तो यहाँ से निकलते हुए हमें जो हमारा मेन मकसद है चीनी वस्तुओं का बहिष्कार, इसलिए हम इकट्ठा हुए हैं। आज हमारे विश्व हिंदू परिषद उल्लासनगर बजरंग दल द्वारा शहर में स्वदेशी अपनाओ का एक मुहिम चलाया गया है। इससे पहले हमने कई बार ऐसे कार्यक्रम किए, जैसे मानव श्रृंखला और कई आंदोलन भी किए हैं। हमारे द्वारा लोगों तक पैम्पलेट्स बांटे गए, व्यापारी बंधुओं तक भी हम लोगों ने उन्हें निवेदन किया है जो प्रचार प्रसार हमारे शहर में चल रहा है उस पर जो है कि रोक लगे। यहाँ पर आज हमने विश्व हिंदू परिषद और बजरंग दल की तरफ से चाइना जो सामान बिकता है उसका विरोध करने के लिए हमने एक बड़ी मुहिम साल भर से चलाई हुई है। आज उसी का हिस्सा यह एक रैली है, इसमें हम लोगों को जागरूक कर रहे हैं, आह्वान कर रहे हैं कि आप स्वदेशी वस्तुओं को अपनाइए और चाइना जो वस्तु है उसका बहिष्कार कीजिए। जो हमारी परंपरा है, पूर्वजों से चला आ रहा है, छत्रपति शिवाजी महाराज, बाल गंगाधर तिलक, स्वतंत्र वीर सावरकर, महात्मा गांधी जी, इन सभी नेताओं ने स्वदेशी अपनाने का जो आह्वान किया था लोगों को, उसी आह्वान को हम आगे बढ़ाते हुए आज उल्लासनगर की आम तमाम समाज को हम इकट्ठा कर आह्वान कर रहे हैं कि आप स्वदेशी माल अपनाए और जो चीनी वस्तु है उनका बहिष्कार करें, क्योंकि चीन अपना माल यहाँ जो निकृष्ट दर्जे का माल है यहाँ पर बेचकर अपना कमाया हुआ मुनाफा कमाता है यहाँ पर, और हमें ये आंखें दिखाकर डोकलाम पर हमें बार बार धमकाता है। इसलिए हम चाइना को सबक सिखाना चाहते हैं और हम सारे समाज को आह्वान करते हैं कि चीनी वस्तुओं का आप बहिष्कार करें। जय श्री राम। गुजरात में असेम्बली चूंडुनि लाइ EVM ऐं VVPAT मशीन जी चकासणी थी रही आहे।
गुजरात में थींदड़ असेम्बली इलेक्शन में कम ईंदड़ ईवीएम ऐं वीवीपैट मशीनूं सभिनी शहरनि में पुॼाइण में अची रहियूं आहिनि ऐं हर हंधि सरकारी मुलाज़िमनि द्वारा कैंडिडेट्स ऐं राजकीय आॻेवाननि जी हाज़िरीअ में चकासणी करण में अची रही आहे। વિધાનસભા સામાન્ય ચૂંટણી 2017ના કામે 73 ગોંડલ વિધાનસભા મત વિસ્તારમાં ઈવીએમ અને વીવીપેટની ફાળવણી જિલ્લા ચૂંટણી અધિકારી શ્રી તરફથી કરવામાં આવેલ છે। ત્યારબાદ તેનું રેન્ડમાઇઝેશન કરી અને અત્રે વિગતો આપવામાં આવેલ છે। જે મુજબ ગોંડલ ખાતે સંગ્રામસિંહજી હાઈસ્કૂલમાં ઈવીએમ અને વીવીપેટ પ્રિપરેશનની કામગીરી તારીખ 29 અને 30/11/2017ના રોજ રાખવામાં આવે, જેમાં અગાઉથી 73 ગોંડલ વિધાનસભા મત વિસ્તારમાં હરીફ ઉમેદવારોને જાણ કરવામાં આવેલ આ કામગીરી નિહાળવા માટે જોવા માટે। જે મુજબ આજરોજ 73 ગોંડલ વિધાનસભા મત વિસ્તારના ઉમેદવારશ્રીઓ, તેમના એજન્ટશ્રીઓ અને તેમને અધિકૃત કરેલા પ્રતિનિધિશ્રીઓની હાજરીમાં ઈવીએમ અને વીવીપેટ પ્રિપરેશનની કામગીરી ચાલુ છે, જે ઉમેદવારો અને તેમના પ્રતિનિધિઓ નિહાળી રહ્યા છે। अहमदाबाद में एमबी मेलवाणी ट्रस्ट द्वारा न्याणियुनि खे ॾाजे जी सहाय ॾिनी वई हुई। दलाई लामा जो ज़ाहिर प्रोग्राम कंदड़ कुमारी तारा मेलवाणी ऐं आशा मेलवाणीअ अहमदाबाद अची करे हितां जे गरीब कन्याउनि खे ॾाजे जी सहाय ॾिनी हुई, जंहिंखे अहमदाबाद जे समाज आवकारियो हुओ। राजकोट में मंजूरी बिना सभा कंदड़ हार्दिक पटेल जे साम्हूं पुलिस फरियाद कई वई आहे। જાગૃતિ, જે પ્રકારે હાર્દિક પટેલ 2 દિવસ પહેલા જે સભા યોજી હતી, નાના મવા સર્કલ ખાતે જે સભા યોજી હતી, આ સભાની મંજૂરીને લઈને राजकोट में 2 ॾींहं अॻु में मंजूरी बिना सभा कंदड़ हार्दिक पटेल ऐं आयोजक तुषार नंदाणीअ जे साम्हूं इलेक्शन ऑफिसर द्वारा पुलिस में एफआईआर दर्ज कराइण में आई आहे। આ પ્રકારની એક અટકળો, એક વાતો બહાર આવી હતી, પરંતુ આપણે જણાવી દઈએ કે સત્તાવાર રીતે તુષાર નંદાણી છે તેમના દ્વારા વોર્ડ નંબર 8, 9 અને 10 નું સ્નેહ મિલન યોજવાનું છે, આ પ્રકારની એક અરજી કરવામાં આવી હતી ને એ એક સ્નેહ મિલનના ભાગરૂપે જે આ પ્રક્રિયા જે કરવાની હોય એ પ્રકારની મંજૂરી લેવાની, પરંતુ બાદમાં જ્યારે સભા જે કરવામાં આવી ત્યારે હાર્દિક પટેલ નું જે ત્યાં સંમેલન હતું, આ સંમેલન જે છે આ સંમેલન મહાક્રાંતિના બેનર હેઠળ કરવામાં આવ્યું, સભા કરવામાં આવી, વિશાળ સભા થઈ, ચોક્કસ તેમની મંજૂરી ના હતી। આ જ મતલબને લઈને ક્યાંક ને ક્યાંક રાજકોટ 69 વિધાનસભાના જે ચૂંટણી અધિકારી છે PR જાની, તેમના દ્વારા પોલીસ ફરિયાદ નોંધવામાં આવી છે। જે મંજૂરી લેવામાં આવી હતી અને એ મંજૂરીથી અલગ જ હેતુની જે સભા થઈ હોય છે, એટલે એ સંબંધે રાજકોટમાં હાર્દિક પટેલ અને તુષાર નંદાણીની વિરુદ્ધ પોલીસ ફરિયાદ કરવામાં આવી છે। અરજીથી વિપરીત જે મહાક્રાંતિ બેનર હેઠળ મંજૂરી વગર સભા યોજાઈ હતી, સભાની મંજૂરી ન હોવા છતાં પણ સભા યોજવામાં આવી હતી। આ સમગ્ર બાબતને લઈ અને હાલમાં PR જાની કે જેઓ ચૂંટણી અધિકારી છે તેમના દ્વારા પોલીસમાં વિધિવત રીતે ફરિયાદ નોંધવામાં આવી છે। સીધી ચોક્કસ કહી શકાય કે હાર્દિક પટેલ જે પાટીદાર અનામત આંદોલનમાં પ્રથમ વખત તેમની ઉપર જે કહી શકાય કે
જે સત્તાવાર જે રાજકોટના ક્રિકેટ મેચ ની વિરોધમાં જતા ત્યારે તેમની પહેલી વખત અટકાયત થઈ હતી. આવી જ રીતના ફરી એક વખત જ્યારે હાર્દિક પટેલ સરકારની સામે મેદાને પડેલા છે ત્યારે ફરી એક વખત રાજકોટમાં ફરી એક વખત તેમની ઉપર કેસ નોંધવામાં આવ્યો છે. પણ ખાસ કરીને આપણે જણાવ્યું એ પ્રકારે કે તુષાર નંદાણીએ વોર્ડ નંબર 8, 9, 10માં સ્નેહ મિલનના ભાગરૂપે આયોજન કરવાની હોવાની મંજૂરી મેળવી હતી, પરંતુ હાર્દિક પટેલે લાખની જનમેદની સાથે મહાક્રાંતિ રેલી સભા યોજી હતી. તો આ ખોટું બોલીને જે સભા યોજવામાં આવી હતી, શું લાગી રહ્યું છે હાર્દિક ઉપર કેવા પ્રકારની કાર્યવાહી થઈ શકે છે? ચોક્કસ જાગૃતિ, પ્રથમથી જ જ્યારે જે સભાની મંજૂરી લેવાની વાત જ્યારે પણ આવી છે સમગ્ર બાબતને લઈને, તો ત્યારે એક પ્રકારે કહી શકાય કે હાર્દિકનું વલણ પહેલેથી જ એક પ્રકારે કહી શકાય અક્કડ વલણ હતું. એક પ્રકારે લડી લેવાના મૂડમાં હોય, અમે સભા કરવાના જ છીએ, આ પ્રકારનું તેમનું પ્રથમથી જ વલણ હતું. સભા પૂર્વેની પણ જો વાત કરવામાં આવે તો ત્યારબાદની જો વાત કરવામાં આવે કે સભાની મંજૂરીની જ્યારે વાત આવી છે તો તુષાર નંદાણી દ્વારા જે મંજૂરી લેવામાં આવી હતી એ મંજૂરીનું આખું કે સ્વરૂપ એ પ્રકારનું આપવામાં આવ્યું હતું કે વોર્ડ નંબર 8, 9 અને 10નું અમે સ્નેહ મિલન કરી રહ્યા છીએ, આ પ્રકારની મંજૂરી લેવામાં આવી હતી. પરંતુ જ્યારે સ્થળ ઉપર જે મંજૂરીથી વિપરીત પરિસ્થિતિ આખી યોજાઈ, હાર્દિક પટેલે મહાક્રાંતિ સભા યોજી, ત્યાં સરકારને લલકારી અનેક પડકારો ફેંક્યા, લોકોને એક પ્રકારે કહી શકાય કે આક્રોશ થાય, આ પ્રકારનું આક્રોશ ભર્યું તેમનું જે ભાષણ હતું. ત્યાંથી આ તમામ જે મુદ્દાઓ છે ખૂબ જ ગંભીર બાબતને ચૂંટણી અધિકારી દ્વારા પણ ગંભીરતાથી લેવામાં આવ્યા છે. PR જાની દ્વારા આ જ મતલબની ચોક્કસ આયોજક જે સ્નેહ મિલનના આયોજક તુષાર નંદાણી સામે તો ફરિયાદ નોંધાવી છે, પરંતુ હાર્દિક પટેલ જે છે તેમણે જે પ્રકારે આક્રોશ ભર્યું ત્યાં ભાષણ કર્યું હતું, તો તેમને પણ પોલીસ ફરિયાદમાં તેમને વિરુદ્ધ પણ કાર્યવાહી કરવામાં આવી છે. તેમનું પણ નામનો ઉલ્લેખ છે. સીધો અર્થ એ થાય છે કે માત્ર તુષાર નંદાણી જ નહીં, હાર્દિક પટેલની સામે પણ તંત્ર કાર્યવાહી કરવાના મૂડમાં હોય. अहमदाबाद जी कुबेरनगर में संत प्रभाराम जी वरसी धामधूम से मल्हाई वेंदी। कुबेरनगर रेलवे क्रॉसिंग पासे आयल संत प्रभाराम सोसाइटियों में 4 डिसेम्बर का 6 डिसेम्बर ताईं पीर गोठजा संत प्रभाराम जी वरसी मल्हाई वेंदी, जंहिंमें अखंड पाठ साहब ऐं प्रेम प्रकाश आश्रम जे साईं मोनूराम जो सत्संग रखियो वियो आहे। इहो हुयूं अॼु जूं ख़बरूं। मां चांदनी नेवनाणी तव्हां सां विदा थी वठां। वरी मिलंदासीं सुभाणे। ॾिसंदा रहो सिंधी TV। जय झूलेलाल।